மக்கள் நலன் அனைவருக்கும் அனைத்தும் மற்றும் இளைஞர்கள் நலன் ஆகிய மூன்று கடமைகளை மனதில் வைத்து இந்த பட்ஜெட் உருவாக்கப்பட்டு உள்ளது என மத்திய நிதியமைச்சர் நிர்மலா சீதாராமன் தெரிவித்துள்ளார் மத்திய பட்ஜெட்டில் பெண்கள் வளர்ச்சிக்கு முக்கியத்துவம் அளிக்கப்பட்டுள்ளது வளர்ச்சி நிறைந்த இந்தியாவுக்கான பயணத்தில் இந்த பட்ஜெட் வலு சேர்க்கும் என பிரதமர் மோடி தெரிவித்துள்ளார் नागरिक கரோட நாடரிகாஸ்ட் கிரோயிங் बनकर ही संतुष्ट नहीं है हम जल्द से जल्द दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनना चाहते हैं ये करोड़ों देशवासियों का संकल्प है சொத்து விபரங்களை தாக்கல் செய்யாத அறுபத்தி எட்டாயிரம் அரசு ஊழியர்களின் சம்பளத்தை நிறுத்தி வைத்து உத்தரப்பிரதேச அரசு நடவடிக்கை எடுத்துள்ளது கடும் குளிரையும் பொருட்படுத்தாமல் மகர பௌர்ணமியை உத்தரப்பிரதேசத்தின் திரிவேணி சங்கமத்தில் ரெண்டு கோடியே பத்து லட்சத்திற்கும் மேற்பட்ட பக்தர்கள் புனித நீராடியுள்ளனர் कांग्रेस एम पी राहुल मध्य अमेर कि ये सारा आम आदमी के लिए ही है विपक्ष अपने आप को आम आदमी नहीं समझते हैं वो बहुत ही विशेष लोग अपने आप को मानते हैं तो हम क्या कर सकते हैं ये बजट का सारा जो प्रावधान है ये आम आदमी के लिए ही तो है देश में जो गरीब है मिडिल क्लास है उनके लिए तो है अब इतना कैपिटल एक्सपेंडिचर इतना इंफ्रास्ट्रक्चर बनेगा इस्तेमाल कौन करेगा ये विपक्ष वाला क्या इस्तेमाल नहीं करेंगे क्या ग्यारह सालों में जो रिफॉर्म्स हुए हैं वो रिफॉर्म्स एक्सप्रेस और तेजी से आगे बढ़ेगा तो फायदा तो ये विपक्ष के लोगों को भी होगा ये क्या वो भारतीय नहीं है क्या वो दुखी क्यों है मेरा सिर्फ विपक्ष के साथियों को एक चीज़ कहना है अच्छा बजट का स्वागत कीजिए राजनीतिक करके इसमें पानी फेरने का काम मत कीजिए देश खुश है आज भारत के बजट को दुनिया देखता है इसलिए मैं मानता हूँ कि आज का बजट को अगर कोई क्रिटिसाइज करता है तो वो राजनीतिक सोच के साथ करता है अदरवाइज इस बजट को आप आलोचना करने का कोई जगह ही नहीं रखा है आपने देखा है कोई राजनीतिक बात करके कोई इधर उधर का बात नहीं किया बिल्कुल ग्रोथ विकास पे फोकस था உலகளாவிய உள்நாட்டு உற்பத்தியில் டாப் டென் நாடுகளின் பங்குகள் குறித்த புள்ளி விவரத்தை வெளியிட்ட தொழிலதிபர் எலான் மாஸ் உலகின் பொருளாதார பலம் அமெரிக்காவிடமிருந்து இந்தியா சீனாவை நோக்கி மாறுவதாக தெரிவித்துள்ளார் उल पण उद कैट यासक रवमान पाकिस्तान प्रदमर शहबाज शरीफ वेपड़ा मैं यहाँ पर बगैर किसी नबी के आपको बताना चाहता हूँ कि मैं भी और खामोशी के साथ फील्ड मार्शल हम कई ममालिक में गए और उनसे कहा कि आई एम एफ का प्रोग्राम है ये हमारा एक्सटर्नल गैप है आप इतने बिलियन डॉलर्स दे दें दे दे दे, आप इतने बिलियन डॉलर्स दे दें मैं उन का दोस्त मालिक का बेहद शुक्रगुजार हूँ कि जिन्होंने हमारी पति की लेकिन आप जानते हैं कि जब कोई किसी से मांगने जाता है तो अपने इज्जत के ऊपर वो उसकी कीमत उसको चुकानी पड़ती है कॉम्प्रोमाइज़ करना पड़ता है और फिर बाद में कोई ऐसा कहीं से ख्वाहिश आ जाए तो उस ख्वाहिश को वो कितनी भी वो उसको इम्प्लीमेंट करने का कोई जवाब ना हो आप उसका बोझ लेते हैं तो मैं समझता हूँ कि ये वो हालात हैं जिनसे हम गुजरे फिर इन ममालिक में